मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चौहान। आज हम काई केरे मांगतो, जो आपण समाजेरो सेवा करेवाळो घणे कमी छ, फिर भी अब समाजेर सेवा करेवाळो एक एक उठरे छ। हनुज जो मुंबई माई, ठाणा माई समाजरो सेवा करो जको आपणो एक गोरूरो बेटा छ विशाल चौहान। विशाल चौहान जो पृथ्वीराज ललिताबाईर सुख संसार प्रतिफल वाई काय बार सित्ती नानक्या लाडेरो अखेलो बेटा, चार भेने माई ई एक विशाल चौहान जन्मल छ। एरो जो वाशिम जो जिल्हा हनुज काय बार जो मानोरा तालुका हाळोती तांडा माई जन्मल छ। वत साली माली शिकन काय बार जो मुंबई माई काय बार आवच। आज मुंबई नान 13 वर्ष विगेच, घणो समाजरो आचो आचो काम करोच। ईज विशाल चव्हाण जो सेवालाल जयंती बणी ती जना काय बार ईज विशाल चव्हाण सेवालाल महाराजीर जो सेवा करे वास्ते 30,000 काई झंडा इकिल तो ओर बदले गोर समाजेती कोटी कोटी प्रणाम कराचा। हनुज ओन ठाणा जिल्हा बंजारा ब्रिगेड संघटना वरती काय बार ओन वत अध्यक्ष नामेले छ, ओर बदले घण खुशीर वात छ, घण खुशीर वात छ। हनुज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छ, जो शरद पवारेर ओर माई बी काय बार राजकारणी काय बार सक्रिय वाई काम करतो रच, जो आपण समाजे माई सेवा करेवाळो विशाल मनसेती काय बार काम करेवाळो नाम छ विशाल चव्हाण। सोगो चव्हाणे माई मूळ छ आपणो विशाल चव्हाण। ऊ हनुज आपण समाजरो सेवा करते री करन प्रार्थना मांगू छु। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चव्हाण। काई ओळी वाकडी फाल्टी रे खुले मगाला माफी करो, फिर भी हनु समाजेर सेवा करते रो करन प्रार्थना मांगू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।